सकसितं ज्वजलपा। थौं तसकं हे खुसिया दिं, थौं तसकं हे न्ह्यइपु दिं। गु झी तसकं हनेबहःम्ह झी नेवाः ख्यलय्, नेपाल संवत् 1122 या न्हूदँ समारोह समितिया नायःभाजु जुयादीम्ह व झी नेवाःतय् लागि छगू गौरव, नेवाःतय् लागि छगू उदाहरणीय रूपं वय्कः उद्योग क्षेत्रय्, व्यावसायिक क्षेत्रय्, राजनीतिक क्षेत्रय् र सामाजिक क्षेत्रय् तसकं सफल जुयादीम्ह व्यक्तित थौंगु हनेगु कार्यक्रम झीसं तयाच्वना। अकिं छिकपिं सकसितं नं लसकुस यानाच्वना। थौं थ्व सभाया मुख्य व्यक्ति हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धर दाइ, अथें तुं हनेबहःम्ह तीर्थराम दाइ, अथें तुं झी वडा अध्यक्षज्यू, अथें तुं नेवाः देय् दबूया नायःभाजु, थन च्वनादीपिं न्हूदँ समारोह समितित गु थ्व संवत्‌यात झीसं चाहिँ छगू राष्ट्रिय संवत्‌या रूपं, अले झीसं चाहिँ हनेबहःम्ह शंखधर साख्वाःजुयात गुप्ति छगू राष्ट्रिय विभूति रूपं थ्व नेपाल संवत् ताःलाकेत व्यवस्थापन कमिटी न्ह्यब्वया यानाच्वनादीपिं सुजीवजी जुल, उमेशजी जुल, सकलें व्यवस्थापन कमिटीया दुजःपिं, अले सकलें झी थ्व न्हूदँ समारोह समितिया दुजः खलःत, समितिया दुजः खलःत, थन अले थ्व समारोह सफल यायेत विभिन्न झी चाहिँ बाजा खलःपिं, युवा विभिन्न क्लबपिं, उकी प्रतिनिधित्व यानादीपिं सकसितं नं छिकपिन्त चाहिँ थौं जिं लसकुस यानाच्वना। जिं छताचा खँ थौं, जिं थ्व नेपाल भाषा गु न्हूदँ समारोह समितिया 1140 या गु झीगु न्हूदँ समारोह समिति नीस्वन। अके छगू चाहिँ नायः रूपं जितः चाहिँ छगू जिम्मेवारी बियादिल। छिकपिन्सं विश्वास यानादिल। व इलंनिसें जिं न्हापांनिसें न्यनाच्वना, लिक्क लक्ष्मीदास मानन्धर दाइ नाप जिं लिक्क च्वने अवसर मरु, लिक्क च्वना ज्या याये अवसर मरु, वय्कःयात थुइकेगु अवसर मरु। तर थ्व वंगु न्हूदँ अगु नेपाल संवत् 1140 न्हूदँ समारोह समिति जि आबद्ध जुया, अके जि चाहिँ जिम्मेवारी कया, अके वय्कः नाप जि लिक्क च्वना ज्या यायेगु जितः मौका चूलात। वय्कः विशेष यानाः चाहिँ वय्कःया मनय्, वय्कःया भावनाय्, वय्कःया न्ह्याबलें झी चाहिँ नेवाःतय् लागि व थ्व न्हूदँ समारोह समितिया गु आजु ज्वना वनाच्वं व विषयलय् झी पूमवंगु, थ्व राष्ट्रिय रूपं छ्यलेगु विषयलय्, विभिन्न विषयलय् वय्कलं तसकं हे चासो तयाः च्यूताः कयाः च्वनाच्वंगु जिं खना। अथें तुं वय्कलं बारम्बार जितः धयादी, रमेश, थ्व चाहिँ झीगु पूमवंगु ज्या चाहिँ पूवंकेत छि चाहिँ न्ह्यःने वःगु दु, झीगु टिम सकलें न्ह्यःने वःगु दु, सायद झीपिं चाहिँ सफल जुइ जुइ धइगु वय्कलं तसकं हे तःधंगु आशा यानादीगु खः। तर छगू विडम्बना धायेमाः, थ्व गु थ्व न्हूदँ नेपाल संवत् न्हूदँ 1140 समिति नीस्वन। झीसं यक्व उत्साहपूर्वक झीसं तःधंगु तसकं हे तःजिक झीसं चाहिँ न्हूदँ समारोह समिति झीसं, न्हूदँ समारोह समिति झीसं गु कार्यक्रम यायेत झीपिं ताःलाःगु दु। अकिं सकसितं नं छगू हर्ष उल्लास चाहिँ बढे जू हे खः। तर छगू झीगु देशय् गु रूपं थ्व कोभिडया बिस्तारं झीपिं विभिन्न कार्यक्रमत झन्डै झन्डै 21 कार्यक्रमत झीसं तयार यानाः चाहिँ थ्व कार्यक्रमत झीसं थुसी सिधय्केगु धकाः चाहिँ झीसं विभिन्न कार्यक्रमत तयार याना। अके छुं कार्यक्रमत जक झीसं सिधय्के लाः, मेगु बाकी कार्यक्रम झीसं चाहिँ सिधय्के मलाक गु चाहिँ कोभिड सुरु जुल। अके यानाः झीसं चाहिँ झी गु किसिमं वना आजु ज्वना वना उ किसिमं झीसं ज्या याये मफुत। तर बिचय् बिचय् झीसं चाहिँ मेन मेन ज्यात ला झीसं क्वचाय्का। र समय परिस्थिति व झीतय् थ्व कोभिडया चाहिँ जो संक्रमण यानाः झीसं चाहिँ हानं छकः चाहिँ बांलाक ज्या याये पूवंके मफुत धकाः चाहिँ झीसं चाहिँ हानं थ्व गु रूपं न्हूदँ समारोह समिति जितः हे छगू चाहिँ हानं कन्टिन्यू यायेगु किसिमं चाहिँ व्यवस्थापन कमिटी चाहिँ छगू विश्वास यानादिल, जिम्मेवारी बियादिल। तर संजोग धायेगु छगू चाहिँ अझै थ्व झन्डै झन्डै 1.5 वर्ष, झन्डै झन्डै 1.5 वर्ष झीगु कोभिडया कारणं झीसं नापलायेगु नं वातावरण मरु। छगू चाहिँ गु कोभिड संक्रमण जूबलय् चाहिँ झी गु ज्या यायेत मुने मज्यू, अले झी चाहिँ नापलायेत हे ग्याः, झीपिं चाहिँ सुं नाप नाप च्वनाः खँ ल्हायेत हे ग्याः, अज्याःगु परिस्थिति जूगु कारणं चाहिँ झीसं चाहिँ विभिन्न कार्यक्रमहरू त याये धकाः याये मफुत। तर झीसं गु आः थ्व मल्ल के सुन्दर दाइया सफू पिदनेगु ज्या, झीसं थ्व नेपाल संवत्‌या मेमेगु ज्या चाहिँ झीसं भतिभति ज्या पूवंके फत। तर आः जितः थ्व दौरानय् गु छगू गथे जिम्मेवारी बियादिल, जिं नं थुके चाहिँ तन मन धनंनिसें थुके चाहिँ समर्पित जुयाः थ्व नेपाल संवत्‌या गुलि नं ज्या दु चाहिँ पूवंकेत चाहिँ फुक्क व्यवस्थापन कमिटी नाप मिले जुयाः चाहिँ न्ह्याःवने धकाः गु छगू प्रण ज्वनावयागु। तर व झीगु थ्व कोभिडया कारणं चाहिँ व ज्या चाहिँ छुं छुं बाहेक यक्व ज्या चाहिँ बाकी दुगु जुल। अझ जिं थौं विशेष यानाः गु लक्ष्मीदास मानन्धर दाइनिसें गु मनंनिसें धयादी नापलात कि गु जोस झीके स्वयाः नं जोस जाँगर वय्कः चाहिँ थ्व नेपाल संवत्‌या गु बाकी दुगु ज्या पूवंकेत वय्कलं न्ह्याबलें नं उत्साह बियादी। अथे जुयाः चाहिँ आः कन्हय् झीगु चाहिँ न्हूम्ह नायः भाजु नं झायादी। वय्कःयात चाहिँ थ्व वय्कलं झी चाहिँ न्हूम्ह नायः भाजु झायादीम्हय्सित नं विशेष यानाः चाहिँ जिं शुभकामना नं बियाच्वना। छाय् धकाः धाःसा नि झी अधुरो जूपति चाहिँ ज्यात झीसं पूवंके माःगु दु। र न्हूम्ह गुम्ह झी नायः भाजु झायादीम्ह वय्कःयात चाहिँ आः जिं थ्व 1.5-2 वर्ष जिं अनुभव यानागु, गु चाहिँ झीसं कुतः यानागु। र विशेष विशेष झीसं चाहिँ मेजर मेजर ज्या सिधय्के धकाः कुतः यानागु नं व नं चाहिँ पूवंके फइथें च्वंसां नं छुं छुं कारणं चाहिँ व ज्या पूमवन। अथे जुयाः चाहिँ गन गन झीसं छुं नं बिचाः यायेमाः धकाः धाःसा नं झीसं छुं नं थ्व चाहिँ ज्या न्ह्याःवनेबलय् झीसं थःम्हं थःत नं, झीसं यानागु ज्यायात नं झीसं बांलाक उइत चाहिँ वाला स्वयेमाः थें च्वं। झीगु नं गन गन चाहिँ झीपिं नं गुबलें गुबलें प्यासिभ जूगु नं खनेदत। गन गन झीपिं चाहिँ थःपिं नं भतिचा चाहिँ याये फु ज्यायात नं झीसं चाहिँ निरन्तरता गु क्वातुक ज्वनाः न्ह्यागु जूसां याये धइगु भावना नं भतिचा झीगु मवन धकाः धाःसा आः न्हूम्ह नायः भाजु जुइम्हं नं गुगु ज्या चाहिँ पूवंकेत थाकुइ। अथे जुयाः झीगु वय्कःयात चाहिँ अवश्य नं जिगु छगू थ्व नेपाल संवत्‌य् आबद्ध जुइधुन। उकिपाखें गुपति अनुभव, याये धकाः यानागुपति ज्यात, याये धकाः यानागुपति तयार यानागुपति विषयलय् नं वय्कः नाप न्हू नायः भाजु नाप चाहिँ व सहलह ब्याकाः चाहिँ एज अ जिगु चाहिँ सहयोगी रूपं जिगु भूमिका जुइ, व नं जिं छिकपिन्त धयाच्वना। अथे जुयाः जिं विशेष यानाः थौं यक्व ई मकासे, लक्ष्मीदास मानन्धर दाइ वय्कः झीगु छगू उदाहरण खः। हरेक सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, व्यावसायिक, झीगु भाषा ख्यलय्, नेपाल संवत्‌या ख्यलय् वय्कलं गु योगदान यानादिल। थौं वय्कःयात हनेगु छगू चाहिँ थ्व न्हूदँ समारोह समिति 1141 त चाहिँ अवसर बिल, अवसर लुत। व नं जिं चाहिँ तसकं तःधंगु चाहिँ अहोभाग्य चाहिँ जिं ठाने यानाच्वना। जिं थुलि हे धासेंलि चाहिँ आः वइगु गु न्हूदँ समारोह समितिया नायः भाजु व लिसें थ्व व्यवस्थापन समितित आः गुलि नं झीगु बाकी ज्या पुरा यायेत चाहिँ ताःलायेमा धइगु नं दुनुगलंनिसें शुभकामना, सुभाय् नं देछानाच्वना। अथे हे छिकपिन्सं गु विश्वास यानाः चाहिँ अझ जिम्मेवारी बियादिल, अकिया लागि तं छिकपिन्त सकसितं नं दुनुगलंनिसें सुभाय् देछाना। जिगु लसकुस मजू, थन हे क्वचाय्के। सकसितं नं लसकुस, लसकुस, लसकुस।